नाज़िन, बेरा टाउन इंतज़ामिया पारां मलीर जी ज़मीनुनि ते वाला जारी आहे। क़दीम ॻोठनि खे बिल्डोज़ करण लाइ हैवी मशीनरी सां चढ़ायूं कयूं पियूं वञनि। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेराठवी जो रिपोर्टर सरवर मेमण। जी सरवर, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ही जेको गुज़िर 3 ॾींहनि खां बेरा टाउन जी पुलिस जेका ज़मीन ते वाला उतरे मक़ामी जे ॻोठ नूर मोहम्मद गबोल ॻोठ ऐं ॿिया बि काफ़ी ॻोठ जिन ते चढ़ाई कई आहे। उन्हनि जे फैज़ मोहम्मद गबोल जो पुटु मुराद गबोल उनखे पुलिस कल्ह खणी वई, जंहिंखे सख़्त तशदुद खां पोइ ॻोठाणनि जे एहतिजाज खां पोइ छॾियो वियो आहे। पर हिन वक़्तु हुते सूरत एतिरी जो हो ॻोठनि जो चवण त असांखे न ॿाहिरि निकिर थो वञे, शहरनि ॾांहुं वञणु छॾियो वञे थो, न असांखे खाधे पीते जे लाइ असां तमामु खोट थी वई आहे। ऐं जेको मुसलसल चढ़ाई करे असां पंहिंजी ज़मीन विकिरण नथा चाहियूं, असांजे ॻोठनि में बेरा टाउन जे आसे पासे विच में अची आहिनि जेके असांखे हितां काफ़ी परेशान कयो वञे पियो। जंहिंखां पोइ मुसलसल ॻोठाणनि जी जिदोजहद हली रही, उन सिलसिले में अॼु इहो मालूम थियो त जेके पीपल्स पार्टी जा मक़ामी चूंडियल नुमाइंदा आहिनि उहे अॼु हिन ॻोठ जो 3 वॻे दौरो कंदा, उते तफ़सीलात मालूम कंदा। जेको मरूम फैज़मोन गबोलो जंहिं पंहिंजी ज़मीन जेके मलिक रियाज़ जी उनखे वॾियूं ऑफरूं कयूं ज़मीन विकिणण जे लाइ, पर हुन चयो त ज़मीन मुंहिंजी माउ ऐं पंहिंजी ज़मीन सौदो न कंदुसि। उनजो जेको पुटु आहे मुराद गबोल, जंहिंखे कल्ह खणी बि विया एहलकार, उन सां मुलाक़ात कंदा, तफ़सील वठंदा ऐं उन्हनि जी मदद लाइ अॻियां कानूनी क़दम खणंदा, उनजे लाइ कहिड़ी मदद करे सघिजे थी। इहो सिलसिलो हली रहियो जेको गुज़िर 3 ॾींहनि खां अञा ताईं उन्हनि खे माना ॻोठ खां ॿाहिरि निकिरण नथो ॾिनो वञे। माना जीअं उन्हनि जा समूरा ॻोठ बंदि कया, समूरा लंगर रस्ता बंदि कया, उनजो मुसलसल उन्हनि जो एहतिजाज हली रहियो आहे। इन खां अलावा ॿी कॉन्फ्रेंस तंज़ीमूं जेके मुसलसल हिन मसइले ते आवाज़ उथारे रहियूं, उन सिलसिले में क़ौमी अवामी तहरीक जो वफ़द आहे, उहो बि अॼु शाम जो 3 लॻे मुतासिर ॻोठनि जो दौरो कंदो ऐं उन्हनि सॼी सिंध में एहतिजाज जो ऐलान बि कयो आहे। इन खां अलावा जेके मक़ामी कॉन्फ्रेंस ॿियूं तंज़ीमूं आहिनि उहे बि इन सिलसिले में अची रहिया आहिनि त उहे बि मक़ामी ॻोठनि जो दौरो कंदा आहिनि बेरा टाउन जे मुतासिर ॻोठनि जो। सरवर, अवां जी महिरबानी।